क्या हो देखा था तारा दुअरवा पर रंग बिरंग के गाड़ी लागता। कबो चश्मा वाला आवता तो कबो बेग लटका के आवता रसो। कौन हो सो? ओ जान तारू कौन हो सो? कौन? उ सब हमार नैहर के यारवा हो सो। आ जान तारू एगो बात औरी, हम तो कल फंस गए अपना घर में। के हो? हमार एगो आए रहे नैहर के लवर। हाँ, जानलू का हो रे? आ हमार सास ससुर अब खेते में रहे, खेते से आही वाला रहे। आ उ कहत रहे जब तक तू एगो चुम्मा ना देबू तब तक हम जइबे ना करे। तो देलू? का करी, मजबूरन पाके देवे के पड़ल। आ चल गइल सन? हाँ वो चल गइल। जैसे उ गइलन नु तैसे हमार सास आ गइली, बाकी बच गइनी। आई दादा, आ चुम्मे देले रहली औरो कुछ देले रहलू? ना हो, अभी तो खाली चुमे से शुरुआत भइल रहे। तले हमार ऐसा मतलब होखे लागल नु। हाँ। तो हम ओकरा कहनी अब तू जा, हमार लागत हमार सास ससुर आवे वाला बा। हाँ। तो वही से उनका के भेज देनी। कहनी अगला बार आइया नु तो कुछ तू लेके जाइयो। आई दादा, ये करताड़ू खेला? हाँ हो, का करी, नैहर के यारवा वो सुगनी के इतना मोहब्बत हमरा से बानू कि ओकनी के छोड़े के मने नइखे करत। बाप रे बाप, कौन कौन खेला खेला ताड़ू। आ देखो हमर भतार के करनी आय, हमर भतार तू तो अपना बॉयफ्रेंड में लाग रहताड़ू आ हमर भतार गर्लफ्रेंड में लाग रहता। का हो गइल बा? आई दादा, देखत नहीं खू आजकल के जमाना में घर घर बाथरूम बा। आ एगो हमर मरद सौतीन में लाग रहता आय, आ एगो बाथरूम नइखे बनवावत। जान तड़ू तोहरो मर्द के उहे हाल बा? उहे हाल बा, तोहरे जैसा बा। लेकिन का करी, हमरो मर्द तो सऊदी बाटे लेकिन शौचालय नइखे बनावत। बताओ नया नौचर कनिया बानी आ ओकनी से कहता नहीं तो उ कहता रसोन। अच्छा ठीक बा, तू एबरा इंतजार कर आ अगला दिन हम तारा के कुछ पैसे वैसे दे देम नु तो तू अपना से बनवा लियो। यारवा कहता रसन? हाँ। आई दादा, आ मर्द तो बात सौतीने में लागो रहता। तो हम का करी, हम अपन जवानी लेके अचार न डाली। आई देखो के आ एगो हमर भतार के देखे के तो हमर तो जवानी यहीं चारे लागता। छोड़ जाए दो उ सब, चलो हमनी के चल अब का कइल जाई। चल, तोहरो तो भतार करता ही बाड़। चल हमर भतार करत ना तूहे कर। दोनों जाने के पाठ बराबर बा। ए ज्यादा दूर आ गनी जगह। चल ना तनी कस और बढ़ल जा। ए सुना ना, देख लो केना उ लोकत नहीं केनु कौन देख ला। हो तू देखो है ना, हम देखा तानी केहू नहीं खे। क्यों नहीं के? तो बैठा ना। रे पेलुआ, हो तोर पुरनकी मोलिया का होई रे? आग बुरी पुरनकी तुरनकी के बात करबा तो बरमंड हमार जोर जाई। जान तेरे का भई? अरे चुमा देवे कम, पैसा लेवे ज्यादा। ओई से ओकरा के करबा डिलीट कर देनी। साला लबरई बोलता। सही बात बा। हाइट बा 1.5 फीट आ चुमा चाहिए 3 फीट। पुगत रहली ओकरा ओठ के बराबर। छोट बानी ना तो मोट बानी। अरे देहिया देखे के छोट बा, पेलुआ बड़ा मोट काम करेला। आई बाप रे, साला गजीब गंदा बात कहले बारी। अरे साला में कौन गंदा बात कहनी हो रे? हमरा लागत नु गंदे बात कहले तो भाग गइल कोई छोड़ के। ठीक है कह तारा। बैठे ए जाए के गो डिब्बा बा, दूर दूर जाए लई तो फिर दिक्कत हो जाए। ए जा बैठ जा, हम थोड़े दूर में बैठ जाता नहीं। बैठ जा, बैठ जा। हाँ बैठ। ठीक बा, देख ला। बाप रे बाप, बैठो। अरे साला पिलुआ, हैं? अरे खेत में कोनो बोचर में हो गए रे। कौन है रे? निकाल डंडा। रुक रुक निकालते नहीं। दे रे। डराई। साला ससुरा कहतानी लाठी के डान बा ई द सारा। चल साला जल्दी। ओरी डंडा ना हाँ। अबे ऊ डंडा ना मांगनी है, साला लाठी के डंडा मांगनी है। चल चल जल्दी चल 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 चल। जान तारू बड़ी एने छवारियो आवे लसुन। हां हाँ एने ढेर आवे लसुन। दादा तनी बचिए कर रही है। ई गांव में नु 3 गो छवारी बाड़ो सुन। ओकनी के शिकायत अपना गांव के मेहरारू इतना करेली सुन, मतलब बहुते काफी ज्यादा उ अनेरिया हुआ सुन। अनेरिया हुआ सो? बहुते काफी ज्यादा उ वीडियो बनावे लसुन। वीडियो बनावे लो सो? रे साला रे। अरे काहे चुतर में खोदत रही रे? चल साला तने चुचा दे। चल। ए साला रे, चुप चल। मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। अब बना बना वीडियो बना। बना। का हो? सुनो तारू
बोला ना कौन वीडियो बनावता कहवा हो अब सामने देखो ना सामने ए उठो उठो जल्दी से उठो उठो बना हाँ। हां भैया बना रख रख फेसबुक पे डाउनलोड कर ले हाय दा है ना देख पेलू हाँ। सुंदर नारी यानी खेत में होता पैखाना बड़ा फैली में हैं खेतवा खराब करे के इहे गो बा बड़ा छुछुंदर बड़ा सारे तोनी के तन को शरम नहीं खेलागो छुछुंदर हम तो छुछुंदर बानी सो ओए सुन को तारी छुछुंदर रे पादना का हम नाती तारी हमनी खेत के अंदर रे पादना का नाती तोनी के घरवा का माई बहन जाली सो कोनो खेतवा में हो गे फिर माई बहन के नाम लेते रहो लगी तो वो जगह कोनो वीडियो बनावे लो सो अरे तो हमनी के माई बहन खातिर पैखाना बनल बा सेफ्टी बनल बा ए तो सुना सना हमनी के घरे बाथरूम नहीं के त हमनी के कहां जाएम सो तो भतार से ना कहे के जे सिफ्टी बनवा दो हम का करी हमर भतार ओहिंगा बाटे ए वीडियो कॉल पर वीडियो तो बड़ा टॉप बरे बाप रे बाप यही बरा जाला ई साले के फेसबुक पर करो इज्जत हमनी के लेब ओहो ना अब का फेसबुक पर डालब फेसबुक पर ना जल्दी तो हर बहन अगर सरे में जा त हम वीडियो बनाई त कैसन लागी ए तो तारा भाई सारनियन हम थोड़ी बनी सेफ्टी बना के रखले बनी तब ना चाली से कोनो जाते दीदी माफी मांग ले माफी बाप रे मांग गोरकी ले के ना देख के बैठ के बतियाती है वीडियोवा में बुझा तो शिव चर्चा करेंगे वाली भी है सुन ना तनी जैसे माफी मांगता नहीं कि हमनी के इज्जत मत लगे हमनी के ज्यादा नहीं सुनो ना हमनी के कबो ना आएम सब हैं कबो ना आएम माफी माफ कर देलन ना अरे मोबाइल दर डाल सुनो ना फेसबुक वीडियो डिलीट कर दे वीडियो डिलीट कर ए दे डिलीट कर दो जना माफी मांगो तइन जा तू हट जाना वीडियो डिलीट तो है ना हट ना पहले वीडियो डिलीट हो जाए वीडियो डिलीट कर दे वीडियो डिलीट कर दे हमनी के चल जातनी अपना घर तुम वीडियो डिलीट अबे लतारी हाथ पहले होने रख साला अभी पानी होएंगे पड़ल अलग माफ कर दे हट बोले ने कि निकाली बारछी चेक पिलवा भाई भाई हमरा लगा ए पेलुआ हाय ओई कह दिया का तू हां बिहाने बियाह होके आइल बा नाया नाया का हो गाँव ना भइल आ जावना में हरारू के बिहाने भइल होई गाँव ना ओकर अभी तले है सब लिपस्टिक का सब इथी पड़ले बा यही है तो का करी भतारे वही किता के मिलल बाटे हमार मरो सुन तो बड़े मार मारी तो ए पेलू आय तू चुपचाप रह मामला सेट कर लेता नहीं कर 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 जल्दी कर ना बोला ना लतरी हाथवा केने बा हुन ओनही हाँ। रखियो एगो चुमा दे दो अब बैक पूरा वीडियो उड़वा देतनी रे साला रे सुन ना ते तुम लेबे हमनी दे, के दे। लगता कम सो ना तो हमनी के मर मुंह आदि मार दे के दे मोबाइल दे मोबाइल दे वीडियो देखी तो सुनो ना मत डालो ना का सुनो ना मत डालो हम एके गो शर्ट सुनो पर ना ना डाले हां बताओ कैसन शर्ट हमरा बा एगो चुमा चाहिए चुमा लेबो हां चुमा चाहिए अच्छा तो पहले वो वीडियो डिलीट कर दो हम दे देम ना बाप रे बाप बुर्बक समझती है मन डिलीट करिए ना तो फंस जाइबे दीदी रे सुन एकनी के केहू कह के नु ए सुना मत डालियो हाँ, बोलो, बोलो। रुका ना न डालियो सुन एकरो शर्त मान लो हां बोलो सुन ना दीदी एकनी के केहू कह के नु वीडियो डिलीट करा दे आ जान तारे ना तो उ जाए गांव में ना सरवा का बतिया तारी सोरे सुना ना तो हम डाली कुछ तो- कुछ बतिया तो सुना ना तो गांव में जाई नु तो बड़ी इज्जत खराब होई गांव में मुंह देखावे लायक ना रहेंगे हां हम पोला काम सुना हम दे देम पर तू वीडियो डिलीट करा पक्का हां पक्का ना देबू तो हम दे देम हां तो तू दे दिया चुमा अच्छा डिलीट कर बाबा हां डिलीट देखइबो बा मैं कहीं ना नहीं खे उड़ गल पदनु का नाती तोहनी के चुमा देम जा भगला जखना तोहरे मार दूसरा के बेटी बहन के अरे हो इज्जत ना के वीडियो बनाओ तो मार के मार ए साला ये वीडियो बनाइयो मार दीदी मार